सरहुल उत्सव की जय, सरहुल उत्सव की जय, सरहुल उत्सव की जय। वीर बिरसा मुंडा भगवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे। वीर बिरसा मुंडा भगवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे। मने एखन उपस्थित आई माल बाजार क्षेत्र में, जहां हम देख सकिल जे आदमी मने भारी तादाद में यहाँ जमा हो है, जे कि आदिवासी समुदाय कर आज सरहुल पर्व हके, महान पर्व जगह कहल जाएला सरहुल पर्व। यहाँ उकड़ लेकिन यहाँ भीड़ का जमा हुए और आदमी मन यहाँ जितना भी आदिवासी समाज कर हके वो मने यहाँ झूम रहा है, नाच रहा है और ढोल मांदर बजाई के यहाँ आनंद मना रहा है इस सरहुल पर्व के, जे कि आदिवासी समाज कर महान पर्व सरहुल पर्व के उकड़ लगे यहाँ एकजुट हो है भारी तादाद में। माल बाजार क्षेत्र कर अलग अलग जगह से आ हैं, माल बाजार कर अलग अलग जगह से आए के यहाँ जमा हो हैं और मिल के इस सरहुल पर्व के मनाए रहा है। हम देख सकिल जे इस सरहुल पर्व में यहाँ हम देख सकत ही जे कि साल कर गाछ के लेके, साल कर डायर के लेके यहाँ नाच गान करत है और ढोल और मांदर नगाड़ा के साथ में ये पर्व के मनाए रहा है। अब्दुल मन से भी जाने के चाहो ये आजकल इस पर्व के कैसन आनंद मनाते हैं। मैया हम रोरे कहाँ से आई? बगान से, उदला बड़ी बगान से। कैसन लागत है यहाँ आके? अच्छा लगत है। मजा आवत है? हाँ, पूरा मजा आवत है। अच्छा, आज का है? आज पूजा है, सरहुल पूजा। सरहुल पूजा। हाँ। तो यहाँ जे सरहुल पूजा जे कि आदिवासी समाज कर महान पर्व कहल जाएला, जे कि अब दिन मने आदिवासी समाज विशेष करके प्रकृति पूजक हके और प्रकृति के पूजा करेला होले। यहाँ डायर मन के लेके हम के बीच में एखन आदिवासी समाज कर अगुआ चंदन लोहार जी हम के बीच में उपस्थित है। हमने जाने के चाहिए जे आज का हके, आज का ये जे सरहुल पर्व कर महत्व के भी जाने के चाहिए। सबके जय जोहार, सबके जय धर्म में तमाम भारतवर्षी के, भारतवर्ष के प्रत्येक नागरिक के आज सरहुल महापर्व कर हार्दिक हार्दिक शुभकामना। आज चैत द्वितीय के शुक्ल पक्ष में हमार पूरा माल बाजार कर इस प्रांगण में हमार आदिवासी समाज मन जमा होई। आज आदिवासी समाज कर सरहुल जे के प्राकृतिक महापर्व के रूप में जानल जाएला, वो हमार पर्व का दिन हके और आज से ही हमार के नया साल के रूप में हमरे इके ग्रहण करेला आदिवासी समाज। और आज से लेके लगभग जेठ महीना तक हमारा आदिवासी समाज इस पर्व के भव्य रूप से प्रत्येक गांव घर अंगना अंगना में इके मनाएला। इस सरहुल पर्व में का का करल जाएला? इस सरहुल पर्व एक हमार पुरखा मन जे आदिकाल से जे पुरखा मन हमरे के बतात रहे, जे मन हमरे के जन्म दिले करम दिले, से मन कहत रहे कि साल गछ और ये सखुआ फूल रोले देखा थी सबकर कान में, केकरो खोपा में, केकरो सर में, अपन पगड़ी में, जेके हमरे नाच कहिला उत्तर में खोसल है। आज कर दिन हमरे के कहत रहे कि साल गाछ एक ऐसा वृक्ष हके, एगो ऐसा वृक्ष हके जेके 100 साल साल गाछ जिएला। सेखे आज हमार पुरखा मन, हमार गुरु धर्म गुरु मन वहाँ पूजा करत है और हमार तमाम भारतवर्ष कर अपन आदिवासी समाज के साथ ही तमाम देश में रहे वाला प्रत्येक व्यक्ति मन कर दीर्घ आयु कर लंबा आयु कर लागी आज वहाँ पूजा पाठ करल जा। आज यहाँ अव्वल तमाम आदमी मने जितना यहाँ भीड़ है बहुत उत्साहित है आजकल पर्व के लेके, तो कहाँ कहाँ से आए मने? आज हमारी माल ब्लॉक कर श्री भाका करीबन 20 ठो चा बागान से आ है। धीरे धीरे समय बीते के वजह से संख्या में कमी आई गलक, लेकिन बहुत भव्य रूप से आज यहाँ जमायत हो रही और हमने लगभग बिहान 9 बजे से एखन तक ई पर्व के मनाती हमरे। और संगे संगे हमार माल बाजार वासी के और तमाम डुअर्स में रहे वाला प्रत्येक व्यक्ति के सरहुल महापर्व कर शुभकामना। साथ ही आज से ही हमार नया साल है के नया साल कर शुभकामना। और आज के दिन में हमने जाना थी कि कल कर परसों दिन के बाद में यहाँ इलेक्शन होने वाला है। हमार सरना समाज, आदिवासी समाज से विनती आ है कि ये जो डेमोक्रेसी हके से के पूर्ण रूप से, स्वतंत्र रूप से पालन करब रे मन और अपन कहीं भी झगड़ा झांटी और मार पीट ये सब कहूँ नहीं हो के भव्य रूप से अपन गणतंत्र नियम के पालन करब। यह कह के आज इस सरहुल के हमरे सबके जे भी समाज आए से के हमारी बात के संदेश देवे के चाहत ही। सर, धन्यवाद रोरे के। और हमरे मन से यहाँ देख सकते जे कि इतना भीड़ जमाव और साथ ही साथ इस सरहुल पर्व के बड़े धूमधाम से मनाए रहा है। माल बाजार क्षेत्र में, माल बाजार क्षेत्र कर जो बस स्टैंड है, यहाँ हम उपस्थित है। मैं आर्यनिका डुअस तक से।